आइए श्री गणेश जी महाराज का पंचरत्न स्तोत्रम का पाठ करते हैं, सुनिए। मुदा किराक्ति मोदिकं सदा विमुक्ति साधिकं कलाधरावतंसकं विलास लोक रक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदा किराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसाधिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदा किराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसाधिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदा किराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसाधिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदा किराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसाधिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदा किराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसाधिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदा किराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसाधिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम्
मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम्
अनायकेकनायकं विनाशते दैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतरातिभीकरं न बोधितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकेकनायकं विनाशते दैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतरातिभीकरं न बोधितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकेकनायकं विनाशते दैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतरातिभीकरं न बोधितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकेकनायकं विनाशते दैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतरातिभीकरं न बोधितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकेकनायकं विनाशते दैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतरातिभीकरं न बोधितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकेकनायकं विनाशते दैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतरातिभीकरं न बोधितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकेकनायकं विनाशते दैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतरातिभीकरं न बोधितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकेकनायकं विनाशते दैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम्
न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदा किराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदा किराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदा किराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदा किराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदा किराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदा किराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदा किराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम्
न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदा किराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदा किराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदा किराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदा किराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदा किराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदा किराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदा किराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं
नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरम् सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं
महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदा किराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशिकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदा किराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशिकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदा किराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशिकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदा किराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशिकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदा किराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशिकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदा किराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशिकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदा किराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशिकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम्
मुदा किराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशतेव दैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदा किराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशतेव दैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदा किराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशतेव दैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदा किराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशतेव दैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदा किराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशतेव दैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदा किराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशतेव दैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदा किराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशतेव दैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदा किराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम्
अनायकेकनायकं विनाशतेव दैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम्। न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम्। मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम्। अनायकेकनायकं विनाशतेव दैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम्। न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम्। मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम्। अनायकेकनायकं विनाशतेव दैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम्। न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम्। मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम्। अनायकेकनायकं विनाशतेव दैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम्। न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम्। मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम्। अनायकेकनायकं विनाशतेव दैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम्। न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम्। मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम्। अनायकेकनायकं विनाशतेव दैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम्। न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम्। मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम्। अनायकेकनायकं विनाशतेव दैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम्। न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम्। मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम्। अनायकेकनायकं विनाशतेव दैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम्।
न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशिकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशिकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशिकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशिकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशिकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशिकं नमामि तं विनायकम् न तेतिरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशिकं नमामि तं विनायकम्
न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम् मुदाकिराक्तिमोदिकं सदा विमुक्तिसादिकं कलाधरावतंसकं विलासलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशते विदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरम् असुरारिनिर्जरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेन्द्रं गणेश्वरं महेश्वरं तमाशरे परात्परं निरन्तरम्